উপরে এ তো কি তোর পাহে যায় বাস ছোটি বাসি মুখিলাণী মোটা টিকি যায় বাস ছোটি हाय हाय केते मते प्रेम करे केते सुख पाए कि चिठी लिखिछि हाय पढ़े हे प्राण बांधेब हे चंद्रमा देव चिठिर जुहार नेब पकाइले राणा मोर जीव जीवन जीव जीवन मुना चंद्रमणि श्रोतार लिखिछि चंद्रमार बाबू आस नाई नाई मते बड़ा कहिछि किस बसिला थानरू उठाई आनिबू उठी न पारिले झिंगी झिंगी उठेबू से मो जीव जीवन जीव जीवन नाई रे नौका 10 पादियार बेड़ी पड़ी जीवी केमिति ता नहले उस्मान भाई डाकिबो आउ चंद्रमणि बाबू न जीवे ना हां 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 मुदिसु दिबी मुखासु दिबी मुठेरी आसी मुठिपी बसी नुका बाबू तू जा ଆଉ ତମେ ଯିବି ନିଶ୍ଚୟ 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 ଆଗ ଆଗ ଶୁଣୁଛ आगो कहीं गल केड़े रही गल केड़े आसी बकी टिके आसी बकी धंधारे अछ की धंधारे अछ नाउ मंदारे की पानी दउछ ए पटे अछ की से पटे अछ काम छाड़ी टिके आसी बकी आगो आसी बकी टिके आसी बकी मोला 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 पकड़े नहीं कि सकाळे नहीं मुजानी होजे जमुना नहीं पकाळे नहीं कि सकाळे नहीं मुजानी होजे जमुना नहीं कोरा तो पटे आसीले आसो जानी गानी बकी आको गानी बकी टिके सुनी बकी आ भारी कष्ट कष्ट भारी बता बता की बता मुंड बता पेट बता छाती बता वांती बता बुझी गली बुझिगटी बुझी गली ए पारा कपड़ा बुझी गली बुझी गली बुझी गली बुझी गली ओ फुकी डपडियारी पलाड़ी के भाई मन इन हिरो बुझी गली सबु चकर सबु चिकर बुझी गली भूल बुझिछ निम सहिला भलर के बसना भवानी निस पानी रंग फुटाई मत कोठिनी आनी इन फति कर सादी बुझी गली मत भलो गंभीर कर बुझी गली बोलटा बुझिछ सते मोर विचार राशि हां ता वृषको शनि चलिला सेठो मोर शनि सप्ताह काहिले भारी अशुभ की कहला खड़ी रत्ने आसीथिले हाँ खड़ी रत्ने कहि कि हां ता भूल करी ताको कुए से तो अंतुकुड़ा जाम पुणी भूले गला ठीक ता कोन ताको चाकर टोका चिठी आइतिला हां कहीं देखी हे पुणी भूले गला कौन हिची कह चिठी नुए चिठा चिठा हरिरत्न का चिठा हां कौन लिखले बाबू चंद्रमणि सुन चेतावनी गोटिलाणी शनि सप्ताह रोग व्याधि सबु कंठी चिठी लेणी पूरी बनी 2 हप्ताह हाले मु कोन करी बिटी धर्म कर्म कर पुण्य कर्म कर टंका खरच नाही डर धर्म कर्म कर पुण्य कर्म कर नहीं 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 खर्च को डर नहीं कुह की कर्म की धर्म चांचरा बिछाई ए कणा घरे धारणा देई सोइब बियंकनारे टंका थळीटिए तकिया तळे धोइब राति जीव घड़ी
তুমি শুଅ ମୁଁ ଜଗି ବସିଥିବି। ନାହିଁ ନାହିଁ ତୁମେ ସୁଲୋଚନା ରେ ଏ ଘରେ ରହିବ ନାହିଁ। ଆଗ କାହିଁ ପାଇ କୁହ କାହିଁ ପାଇ ଆଗ କାହିଁ ପାଇ କୁହ କାହିଁ ପାଇ ଧାରଣା ବେଳରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ ତ ତିରିଲା ଲୋକର ଥାଇ। ଏ ତ ଦେବ ଆଜ୍ଞା ମହାଦେବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନ ପାଳିଲେ ଧାରଣା ବିଗଡ଼ ଫଳ ମିଳିବ ନାହିଁ। ଯେତେ ଅଛି ତୁମ ଦ୍ରବ ବୈରାଗ ସବୁ ମତେ ଦିଅ ଝାଡ଼ି ବଳୁ ନାହିଁ ମନ ସେ ଘରେ ରହିବି ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି। ହଉ ଖାଇବୁ ଯା। ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ପଠାଇ ଦେଉଛି ମକର ହାତରେ ସିନ୍ଧୁ କରୁ ଟଙ୍କା କାଢ଼ି। ମକରା ବାବୁ ଆଜ୍ଞା ପକା ଚାଞ୍ଚରା ବାବୁ ଆଜ୍ଞା ପିଛା ଚାଦର ବାବୁ ଆଜ୍ଞା ପିଠା କମଳ ବାବୁ ଆଜ୍ଞା ଏବେ ଶୁଅନ୍ତୁ ବାବୁ ଆଜ୍ଞା ବିଜେ ହୁଅନ୍ତୁ ବାବୁ ଆଜ୍ଞା ଏବେ ଶୁଅନ୍ତୁ ବାବୁ ଆଜ୍ଞା ବିଜେ ହୁଅନ୍ତୁ ବାବୁ ଆଜ୍ଞା। ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ। ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ। ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ପରା ଦେବେ ଧାରଣା ମା କରୁଛନ୍ତି ତାରଣା ମା ଜାଣି ତୋର ସିଂହର ଦୂରଣୀ ମୁଁ ଗୋଟାଏ ପେଟ ପିଆ ଛାଗଳ। ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ। ଆଜ୍ଞା ପରା କଣ ପରା ଠାକୁରଙ୍କ ନାମ ଭୋଜିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ରଖିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ନୁହେଁ ପକେଟେ ରଖିବି ତୁ ଶୋଇବୁ ମୁହିଁ ଗସ୍ତରେ ଯିବି ସାନ୍ତାଣୀ ତୋର ଭଜି ହେଉଥିବ କିଏ ସେ ଧରିଲା ଭାଲୁ ଲାଙ୍ଗୁଡ଼ା। ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ। ମକରା ବାବୁ ସୋ ନାଇଁ ତୁ କାଞ୍ଚ କାନ୍ଦିଲେ କି ହେବ ମକୁଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ କାନ୍ଦିଲେ କି ହେବ ମକୁଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ ଆପଣ ଚାଲିବେ ପିଠିରୁ ଚମର ନା ଦେବେ ଝାଡୁ ପାହାର ଏ କୂଳ ଯେ କୂଳ କି କୂଳ ରେ ଏ ବି ଭଲା ମୁଇ କାହାର। ଆରେ ମକରା କଥା ହବ ବଡ ନାକରା କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର ବାଟ ଖର୍ଚ୍ଚ ଦେବି ଯଥା କିଣି ଦେବି ନେ ଏବେ କାରି ଟଙ୍କା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଝାଡୁ ରଖି ମୁଁ ଶୋଇବି ଟଙ୍କା କଲା ମୁହ ବନ୍ଧ। କମଳ ଘୋଡେଇ ବେଗେ ଶୋଇଯା କି କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା କମଳ ଘୋଡେଇ ବେଗେ ଶୋଇଯା କି କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା ହଁ କହିବୁ ନାହିଁ